अरे गिर नैना से अरे कैसे हमारा पिताजी के अरे उधार हुई है जी। पूछे लगले कारवा हेलो हेलो धर्मराज रुए लगले कल की बाबा रौड़े बताई कि हमने के केंगा जग करो रउआ अंतर्जामी है रउआ हर देवी देवता के घरे जाइए कोनो एक समाधान बताई। कल के उपाय एगो बा एकरा खातिर तरलो के रायसु यज्ञ करावे के पड़ी। कले धर्मराज की बाबा रायसु यज्ञ केंगा होला अतः देखा धर्मराज चिंता मत करो और रायसु यज्ञ में 5 गो सामान ले आवे के पड़ी। एक नंबर में कृष्ण भगवान के बुला के ले आवे के पड़ी आ ले के दरवाजा पर बैठावे के पड़ी आ उ जब तारा दूरा बढ़ जाई है सारा काम तार होल हो जाई। आ दूसर का काम लंका में विभीषण राजा बड़े राम राज रहे तो हनुमान सेवक भइले आ ए बरा राम का राज नहीं के विभीषण का राज बा। ऐसे तू कृष्ण भगवान के भक्त बन के आइल बड़ो ओ लंका में हनुमान जी के पहरा बा ओ जी जाए के परिया कांचा हेलो हेलो कच्चा सोना ले परी कांचा बिना जोरल। तीसर का काम धेनु गाय के लिए आवे के परी। चौथा काम दुनिया के सब राजा के जीत के यही पटना में मगध नरेश जरासंध राजा भइल बा सारा विश्व का राजा में जेल में बन को दलबा ओकरा के मारे के परी ओकरा के मारे के परी अब विश्व के जीते के परी ओकरा के जी जे बोले तो दुनिया जीता जाए। और 5वां नंबर में नाग लोक से मंडप ले अगबा जहाँ जग हुई। अब इतना बात सुन के धर्मराज चिंता में पड़ गए कि कहीं लड़ाई करे के परी कहीं चढ़ाई करे के परी इतना लम्हर काम करे के परी। तले हमार बाबजी तक का तो नरक में बाड़े उनका कितना कष्ट होत हुई कितना होत हुई। तले सहदेव खड़ा कहले कि भैया धर्मराज तू चिंता मत करो चिंता मत करो। एक नंबर में आदेश दो तुम कृष्ण भगवान के लेके आई आ कन्हैया जब आ जाइए दरवाजा पर सारा काम हमने का हल हो जाए। सहदेव कन्हैया के केंगा ले कल के भैया चिंता मत करी पूरा जदुवंशी से लड़ाई करे मार करे आ कान्हा के जीत के लेके आए। जा जा भाई इतना ना बेचैनी में रहले कि दिशाशूले के दिन यात्रा को देले जबकि दिशाशूल में लोग यात्रा ना करे दिशाशूले में चल देता रहे आगे जाता रहे तो दिशाशूल तो लागो। अरे तोरी काना गोरी आए भाई जी तो सुनी आगे के खबरिया आए भाई जी आगे के खबरिया आए भाई जी। तलवारिया है भाई जी अरे कहाँ भाड़े हो मुररिया है भाई कहाँ
हस्तिनापुर छोड़ा तारे तले रास्ता देख ली बाबू चटनी अटनी हुई ओकरा में भले गजन करे लेकिन नीमन बात में कन्हैया के बात पर बिल्कुल ना तो उनका लगा राइफल बम नहीं खे एगो घिर नैया रखले बड़े आ जहाँ ऑर्डर कैले आतना बढ़िया गर्दन पर जिलेबी पारी हाँ उनका लगा ऐसा हथियार बा कैसनो पेड़ के काटे में देने हॉलो ना हुई आ फॉरेस्ट विभाग के पतू न लगे। अब शादी जब निकलले ते एगो जोगिन खड़ा बिया रस्तवे पर कि दिशासुर में आवता रहे आई कृष्ण के जीते जाता रहे जादो ल सही लड़े जाता रहे इनकर परीक्षा तो नीली जाई जीत जाए है कि ना किसादे अरे चाली रे भइले अरे द्वारिका के रहिया रे धैले किया रे सजनी रे दिशा के जोगिनिया रहिया रोक ले ऐ वीर कहाँ जा रहे हो एक महाराज कहाँ जा रहे हो कहले कि कृष्ण के लिए आवे ओ नारायण के जीते जा रहल बड़ा जादो लोग के तू ललकारे जा रहल बड़ा पहले हमरा से लड़ो पहले हमरा से लड़ाई करो अगर हमरा के जीत ले लो तो जाने जे कन्हैया के जीत लेबो कहले कि माता क्षमा मांगो तू नारी हो हम मर्द हैं और नारी पर हथियार उठावल कहीं के उचित ना होला हमार धर्म नष्ट हो जाई कहले जे चुपचाप चला बान चुपचाप बान चला के आगे बढ़ कहले की तैयारी हो लेकिन हम जाए हमार बाप ने तल पता रहे साधे मरले बनवा निंगे भइल जोगिन के बादवा एक बार साधे मरले चाचा ओ जोगिनिया के साया सारी खुल गई उधियाए लगल कहले कि अरे अपना नारी पर हथियार चला दी वो तो नींगे हो गई और नारी को नींगे देखना पाप है किया हो मोरे रामा साहदेव मुहावाया मर्द का नजर औरत का निगाह पर गई और मर्द के सब नष्ट हो जाए कहला कि चला बान हार माने तब नो कहले अरे लंगटे बड़े तोरा पवन चलाई कहले कि चलाई हारल कहा बानी कहले कि अगर लड़े के बाद